వారాహి సహస్రనామ స్తోత్రము. వారాహి సహస్రనామ స్తోత్రము. దేవి ఉవాచ శ్రీకంఠ కరుణా సింధో దీనబంధో జగత్పతే భూషిత సర్వంగా పరాత్పరతర ప్రభు కృతాంజలి పుటా భూత్వా పృథ్యాం ఏకం దయానిధే ఆద్యయ చిస్వరూప యా నిర్వికార నిరంజన బోధో అతీత జ్ఞానగమ్య కూటస్థ ఆనంద విగ్రహ అగ్రహతేంద్రియ శుద్ధ నీరాగ స్వాభావిక గుణాతీత నిష్ప్రపంచ హి మానస గోచర గుణాతీత నిష్ప్రపంచ ఈ వాజ మానస గోచర ప్రకృతి జగతుత్పత్తి స్థితి సంహారకారిణి రక్షార్థం జగతో దేవికారార్థం వా సురద్విషాం నాసాయ దత్తే సాదేహం తత్కర్మైక సాధనం తత్ర భూతరణార్థాయ యజ్ఞ విస్తార హేతవే విద్యుత్కేత హిరణ్యాక్ష బాలకాది వధాయ చ అభిర్భువ య శక్తి ఓర్ఘర భూధార రూపిణి వరాహి వికటాకార దానవ అసురనాశిని సత్య సిద్ధికరి దేవి ఘోరాద్గోతర శివ తస్యా సహస్రనామ స్తోత్రం సముదీరేయ కృపాలేషు అస్తి మయి యద్భాగ్యం ఏ అతి భవేత్ అనుగ్రహ యజ్ఞహం శ్యాం తదా వదాదయానిదే. ఈశ్వర ఉవాచ సాధు సాధు వరోహే ధన్యాం బహుమతాసి మే శుశ్రూషాయ సముత్పన్న భక్తి శ్రద్ధానుతాతవ సహస్రనామ వారాఖ్య సర్వసిద్ధి విధాయ చ తవే తే అన్న ప్రవక్ష్యామి ప్రియ అస్య వదామ్యహం కిం గోప్యం ప్రయత్నేన సంరక్షం ప్రాణతో అపి చ విశేషత కలియుగే నదేయం యస్ కశ్చిత్ సర్వే అన్యథా సిద్ధిబాధో భవిష్యంతి వరాననే. ఓం అస్య శ్రీ వారాహ సహస్రనామ స్తోత్రస్య మహాదేవ ఋషి అనుష్టుప్ ఛందః శ్రీవారాహి దేవత ఐం బీజం క్రోం శక్తిం కూం కీలకం మమ సర్వార్థ సిద్ధ్యర్థే జపే వినియోగః. ఓం వారాహి వామిని వామ బగళ వాసవి వసు వైదేహి వీరస్ఫుర బాల వరదా విష్ణువల్లభ వందిత వసుధ వస్య వ్యాత్తాస్య వంచనీ బల వసుంధర వీతహోత్ర వీతరాగ విహాయసి సర్వకని ప్రియ కామ్య కమల కాంచనీ రమ ధూమ్ర కపాలిని వామ కురుకుల్ల కళావతి యమ్య అగ్నేయ ధర ధాన్య ధర్మణి జానిని ధ్రువ దుర్తిర్లక్ష్మి జయ తుష్టి శక్తిర్మేధ తపస్విని మేధా జయ కృతి కాంతి స్వాహ శాంతిర్దామరతి లజ్జామతి రుతిర్భద్ర తంత్ర గౌరీ స్వ సదా చండీ దుర్గా అభయ భీమా భాషా భామా భయానక భూధర భయాహ భైరవి బంగారావటి కార్జర ఘోషణ ఘోషిణి ఘోష సంయుత గణ గర్గరాచ ఘోషయుక్త ఘననాశిని పూర్వాగ్నేయ యతు యామ్య వాయు ఉత్తరవారుణి ఐశాన్ ఊర్ధ్వ తథా పృష్ఠ దక్ష అగ్ర వామగ హృన్నాభి బ్రహ్మరంధ్ర అర్క స్వర్గ పాతాళ భూమిక ఐం శ్రీం హ్రీం క్లీం తీర్థగతి వీతగిరి కళా అవ్యయ ఋగ్గుసామరూప చ పర ప్రోత్యున్ను ఉంబర గదా హి శక్తి చ అవేషు స్థూల చ కార్షి ధారిణి జరతి యువతి బాల చతురంగ బలోత్కట అత్యక్షర ఇధర్నేత్రి దాత్రి పోత్రి వరవటు క్షేత్రజ్ఞ కంపిని జ్యేష్ఠ దురాదర్శ దురంధర మాలిని మానిని మాత మాననీయ మనస్విని మదోత్కట మన్యుకరి మనురూప మనోజవ వేదస్విని మధ్యరథ మధుప మంగళ అమర మాయామాత అమయ హరి మృడాని మహిళామృతి మహాదేవి మహామారి మంజూర్ మృత్యు జయ అమల
ಮಾಂಸಲ ಮಾನವ ಮೂಲ ಆತಿರ್ಮದಾಲಸ ಮೃಗಾಂಕ ಮೇನಕ ಮಾನ್ಯ ಮಹಿವಗ್ನಿ ಮದಂತಿಕ ಮೂರ್ಛ ಮೋಹ ಮೃಷ ಮೋಘ ಮದ ಮೃತ್ಯು ಮಲಾಪಹ ಸಿಂಹ ಸಿಂಹರ್ಷ ಮಹಿ ವ್ಯಾಘ್ರ ಮೃಗ ಕ್ರೋಢ ಅನನಾಧುನಿ ಧರಣಿ ಧಾರಣಿ ಧೇನು ಧರಿತ್ರಿ ಧಾವನಿ ತನ್ಮಧ್ವ ಧಾನ್ಯ ಪರ ಧನಧಾನ್ಯ ಪರಪ್ರದ ಪಾಪದೋಷ ವಾಪದೋಷ ಪೂಜಾದಿ ನಾಶಿನಿ ಸಿದ್ಧಿದಾಯಿನಿ ಕಲಕ ಅಷ್ಟಕ್ಷ್ಮ ವಕ್ಷ ಹಸ್ತೃಂ ಈಶ್ವರ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಸಮೃದ್ಧ ಸುಭುಜ ರೌತಿ ರಾಧಾ ರಾಗ ರಮಾರಣಿ ರಾಮ ರತಿಪ್ರಿಯ ರುಷ್ಟ ರಕ್ಷಿಣಿ ರವಿಮಧ್ಯಗ ರಜನಿ ರಮಣಿ ರೇವ ರಂಕಿನಿ ರಜನಿ ರಮಃ ರೋಷೋ ರೋಷವತಿ ವೃಕ್ಷ ಕರಿರಾಜ್ಯ ಪ್ರತಾರತಃ ವೃಕ್ಷ ರೂಪವತಿ ರಸ್ಯ ಇಂದ್ರಾಣಿ ರಣಪಂಡಿತ ಗಂಗಾ ಚ ಯಮುನಾ ಚ ಏವ ಸರ್ವಸ್ವತಿ ಸ್ವರೂಪಮಧು ಕಂಡಕಿ ತುಂಗಭದ್ರಾ ಚ ಕಾವೇರಿ ಕೌಶಿಕಿ ಪಟು ಕಠೋರ್ವ ಗತಿ ಚ ಆರ ಸಹಸ್ರಾಷ್ಟ ಪ್ರವರ್ಧನ ಸರ್ವಜ್ಞ ಶಾಂಕರಿ ಶಾಸ್ತ್ರಿ ಜಟಾಧಾರಿಣ್ಯೋರದ ಯಾವನಿ ಸೌರಭಿ ಕುಬ್ಜ ವಕ್ರತುಂಡ ಅದು ಉದ್ಯತ ಚಂಡ ಪ್ರೀಡಾ ವೇದ ವೇದ್ಯ ಶಂಕಿನಿ ನೀಲಲೋಹಿತ ಧ್ಯಾನಾತೀತಂ ಅಪರಿಚೇದ್ಯ ಮೃತ್ಯುರೂಪ ತೀವರ್ಗದ ಅರೂಪ ಬಹುರೂಪ ಚ ನಾನಾರೂಪ ನ ತಾನನ ಆನನ ಉಷಾ ಕವಿಷ್ಠುರಾರೂಢ ಉಷೇಶಿ ಉಷವಾಹನ ಉಷಪ್ರಿಯ ಉಷವರ್ತ ಉಷಪರ್ವ ಉಷಾಕೃತಿ ಕೋದಂಡಿನಿ ನಾಗಚೂಡ ಚಕ್ಷುಷ್ಯ ಪರಮಾರ್ಧಿಕ ದುರ್ವಾಸ ದುರ್ಗಾ ದೇವಿ ದುರಾವಾಸ ದುರಾರಿಗ ದುರ್ಗಾ ರಾಧಾ ದುಃಖಹಂತ್ರಿ ದುರಾರಾಧ್ಯ ದ ಪಿಯಸಿ ದುರಾವಾಸ ದುಷ್ವತ್ತ ದುಷ್ಕಂಪ ದೂರ ರೂಪಿಣಿ ಸುವೇಣಿ ರಮ್ಯ ಶ್ಯಾಮ ಮುಖವ್ಯಾದಾರ್ಘ ತಾಪಿನಿ ಉಗ್ರ ತಾರ್ಕಿ ಪಾಶುಪತಿ ಕಣುಪಾಸಿನ ದುರ್ಗಾ ಕಪರ್ದಿನಿ ಕಾಮ ಕಮನೀಯ ಕಮಲೋಜ್ವಲ ಕಾಸ್ತಾವ ಹುತ್ಕಾರ ಕಾನಿ ಕಂಬು ಕಂಠಿ ಕೃತಾಗಮಗ ಕರ್ಕಶ ಕಾರಣ ಕಾಂತ ಕಲ್ಪ ಕಟಂಕಟ ಪ್ರಸಾನ ನಿಲಯ ಭಿನ್ನ ಗಜಾರೂಢ ಗಜಾಪಹ ತತ್ಪ್ರತಿಯ ತತ್ಪರ ಆಯ ಸ್ವಹ ಸರ್ವಭಾನು ಕಾಲವಂಚಿನಿ ಶಾಖಾ ವಿಶಾಖಾ ಗೋಶಾಖಾ ಸುಶಾಖಾ ಶೇಷಶಾಯಿನಿ ಶಾಕಿನಿ ವ್ಯಂಗ ಸುಭಂಗ ವಾಮಂಗ ನೀಲಾಂಗ ಅನಂಗ ರೂಪಿಣಿ ಸಾಂಗೋಪಾಂಕೋ ಸಾರಂಗೋ ಸುಭಂಗ ರಂಗರೂಪಿಣಿ ಭದ್ರಾ ಸುಭದ್ರ ಭದ್ರಾಕ್ಷಿ ಸಿಂಹಿಕಾ ವಿನತ ಅದಿತಿ ವೃದ್ಧ ವಜ್ರ ಸುಭದ್ಯ ಗಜ್ಜಪ್ರಿಯ ಪಶು ಚರ್ಚಿಕಾ ಭೋಗವಂತಂಬ ಸಾರಾಸಿ ಸಬರಿ ನಟಿ ಯೋಗಿನಿ ಪುಷ್ಕಳ ಅನಂತ ಪರ ಸಾಂಖ್ಯ ಸಖಿ ಸತಿ ನಿಮ್ನನಾಭಿಶ್ಚ ಸಹಿಷ್ಠುರ್ಜಗೃತಿ ಲಿಪಿ ದಮಯಂತಿ ದಮಿ ದಂಡನಿ ದಳದಾಯಿಕ ದೀಪಿನಿ ದಾವಿನಿ ಧಾತ್ರಿ ದಕ್ಷ ಕನ್ಯಾ ದಮ್ಯ ದಾಹಿನಿ ದ್ರವಿಣಿ ದರ್ವಿ ದಂಡಿನಿ ದಂಡನಾಯಿಕ ದಾನಪ್ರಿಯ ದೋಷಗಂತ್ರಿ ದುಃಖ ದಾರಿದ್ರ್ಯನಾಶಿನಿ ದೋಷಕೃತೋಗ್ನಿ ದೋಹತಿ ದೇವಿಕಾ ಆದನ ದರ್ವಿಕರಿ ದುರ್ವಲಿತ ದುರ್ಯಾಗ ಅದ್ವಯ ವಾದಿನಿ ಚರಾಚರ ಅನಂತ ವೃಷ್ಟಿರ್ಮುಕ್ತ ಕಮಲ ಲಾಲಸ ತಾರಣಿ ತಾರಕಾರ ಕಾಂತಾರ ಪರಮಾತ್ಮಾಜ್ಯಲೋಚನ ಇಂದು ಹಿರಣ್ಯ ಕವಚ ವ್ಯವಸಾಯಿಕ ಈಶಾನಂದ ನದಿ ನಾಗಿ ಯಕ್ಷಿಣಿ ಸರ್ಪಣೀವರಿ ಸುಧಾ ಸುರ ವಿಶ್ವಾಸ ಸುವರ್ಣ ಗದಧಾರಿಣಿ ಜನನಿ ಪ್ರೀತಭಾಗೇಸಿ ಸಾಮ್ರಾಜ್ಯ ಸಂವಿದುತ್ತಮ ಅಮೇಯ ಅರಿಷ್ಟದಮನಿ ಪಿಂಗಳ ಲಿಂಗಧಾರಿಣಿ ಚಾಮುಂಡಾ ಪ್ಲಾವಿನಿ ಹಲ ಬೃಹಜ್ಯೋತಿ ಉರುಕ್ರಮ ಸುಭದ್ರಿಕಾ ಸುಗ್ರೀವ ಹಿ ವಾಹನ ಪ್ರಲಾಪಿನಿ ನ ಭಸ್ಯ ಭಾಗವಿ ಜ್ಯೇಷ್ಠ ಶಿಶಿರ ಜ್ವಾಲನಿ ರುಚಿ ಶುಕ್ಲ ಶುಚ ಶೋಕ ಸುಖಿ ಬೇಕಿ ಪಿಕಿ ಬಕಿ ಪುಷ್ಪದ್ವಸ್ಯ ನಭೋ ಯೋನಿಂ ಸುಪತ್ರಿಕಾ ವಿಭಾವರಿ ಗರ್ವಿತಾ ಗುರ್ವಿಣಿ ಗಣ್ಯ ಗುರುಧರಿ ಕಮಯ ಕಂದರ್ವಿ ಗಣಿಕಾ ಗುಂದ್ರ ಗಾರುಡಿ ಗೋಪಿಕಾ ಅಗ್ರಗ ಗಣೇಶಿ ಕಾಮಿನಿ ಕಾಂತ ಗೋಪತಿರ್ಗಂಧಿನಿ ಗವಿ
गर्जिता गाननी गोना गोरक्षा गोविदांपति गति राधिकी ग्रदिक्रोदोष्टि गर्भरूपा गुणैषिणी पारस्करी पंचनादा बहुरूपा विरूपिका ऊहा व्यूहा दुरूहा च सम्मोह अमोह हारिणी यज्ञ विग्रहिणी यज्ञ यायाजुका यशस्विनी अग्नि अष्टमो अत्यग्निष्टयोमो वाजुयेयश्च षोडशी पुंडरीका अश्वमेधश्च राजसूयश्च न अपसा सृष्टि उत्बाहु सवर्णो गोसावच महाव्रतः विश्वब्रह्म यज्ञश्च प्राजापत्यशिलायव अस्य क्रांत रथक्रांत विष्णुक्रांत विभावसु सूर्यकांत गजक्रांत बलिभिन्नाग यज्ञका सावित्री च अर्धसाते सर्वतो बद्धवारुणः आदिचामय गोदहो गवाय मृगामय सर्वमय काल पिंज कौंडिन्योपन नागहला अग्निर्विद्वद स हस्वासो पापासु सोमो इदो महानः अश्व प्रतिगृहो बहिर् अदो अभ्युदय बुद्धिराट सर्व सदक्षिणो दीक्षा सोमाक्ष तमिताद्वहया कंठयानश्च गोदः स्वाहाकारस्त नूनमा हनुमा आकारस्त नूनमात् दंड पुरुष मेधश्च अस्यनो वज्र इच्युरम्यः अंगिरा कंकबेरुंडा चांद्रायणपरायण ज्योतिष्ठम गुददर्शो अंदाक्य पौर्णमासिका गज प्रतिग्रह रात्रि सौरभ संकलायनः सौभाग्यश्च कारिषो बैलदायन अरामलो शोचिष्कारी न अचिकेता शांति पुष्टिकृतदाः वैनतेय इच्छाटनो च वसीरणमारणे त्रैलोक्य मोहनो वीर कंदर्पबलतातनः शंकोचूडो गजच्छायो रौद्रा अक्षो विष्णुविक्रमः भैरव काह्याहत्य उच्चव बृधो अष्टका पालक षट्कार पाक संत परिश्रुतिः चयनो नरमेधश्च कारिरी रत्नदीनिका सौत्रामणि च बारुन्दा बार्घ स्वाच्यो बलगमः प्रचेता सर्व तत्रच गजमेध करंबक आवी संस्था सोमस्था पाक संस्था गरुत्मती सत्य सूर्यश्च मत श्रुवोलूकुल मेक्षणी चपलो मंदिनी मेड़ी युपा पाग्वांच कुंचिका लक्ष्मीरंदुश्च वैश्य वारुणोदय पैकुदः अप्तार्यमो द्रोणकलशो मैत्रावरणश्विनः पात्नीवतश्च मंदी हरियोजन एव स पतिप्रस्थान शुक्रो च समादेवी समिस्पमा हतो अध्वर्णयो तदो उद्गता नेत्या त्वष्टा च यात्रिका अग्नि अधच्च व अष्टावग्र वस्तुत्र तार्धक अर्थुतार्धक सुब्रह्मण्यो ब्रह्मणश्च मैत्रा वर्णवर्णौ परसुतो प्रतिपस्ता यजमानो धूवंतिका अमीक्षा पुषादाजं हव्यं कव्यं स्वरूपया दुहुद्रो ओ बुरुब्रह्म तै त्रेता तरस्विनी पुरोडास पशुकर्ष प्रोक्षणी ब्रह्म यज्ञिनी अग्निजिह्वा अभोरामा ब्रह्म शीर्ष महोदरी अमृता प्रासिका नारायणी नग्न दिगंबरा ओंकारिणी चतुर्वेद रूपा ऋषुन अनुर्भण अष्टादश पूजा रंभा सत्या गगनचारिणी भीमवक्ता महावक्ता कीर्तिरा कृष्ण पिंगला कृष्णामूर्त महामूर्त घोरमूर्त भयानन घोरणा घोरजिह्वा घोरा आरवा महाव्रता दीप्त्यश्च दीप्तनेत्रा च चंड प्रहरणाजटी तुरभी सौलभी वीचिचाया संध्या च मांसला कृष्णा कृष्णांबरा कृष्णसार्गिणी कृष्णवल्लभा त्राहिणी मोहिनी दीक्षा मृत्युरूप भयावह भीषणा दानवेन्द्राग्नि कल्पकर्ता क्षयंकरी अभया पृथ्वी साध्विनी केशिनी व्याधि जन्मः अक्षोभ्य अखलादिनी कन्या पवित्रा रोहिणी शुभः कन्या देवी सुरादेवी भीमा देवी मदंतिका शाकंबरी महाश्वेता धूम्रा धूम्रेश्वरेश्वरी
वीरभद्रा महाभद्रा महादेवी महासुरी श्मशानवासिनी दीप्ता चिंतिस्ता चित्तप्रियः कपालहस्ता कट्वांगी खड्गिनी शूलिनी हली कांतारिणी महायोगी योगमार्ग युगग्रह धूमकेतु महा गोमकेतुर्महस्याय उर्गाणां परिवर्तिनी अंगारण्य अंकुशकर घंटार्णचक्रिणी वेताली ब्रह्मवेताली महावेताली तदा विद्याराज्ञी मोहराज्ञी महाराज्ञी सहोदरी भूत भव्य भविष्यं च सौख्यं योगो तपोदमः आध्यात्म च आदिदैवं च आदिभूतं तेव च घंटारवा विरूपाक्षि विक्रिय प्रियः खड्गशूलगदाहस्ता महिषासुरमर्दिनी मातंगी मत्त मातंगी कौशिकी ब्रह्मवादिनी उग्रतेजा सिद्धितेजा जृंभुणी मोहिनी तदा जया विजयी चैव विनता कुद्रेव च धात्री विधात्री विक्रांत ध्वस्ता मूर्छा मूर्छनी दमनी धर्मिणी दम्या चेतिनी तापिनी तपि बंधिनी बंधिनी बाधिनी बंधा बोधातीत बुधप्रिय हरिणी हारिणी हंत्री धरणी धारिणी धरा विषादिनी हादिनी संज्ञा संगोपया रेवती कालकर्णी सिद्धरलक्ष्मी अनुंदती धर्मप्रिया धर्मरती धर्मिष्ठा धर्मचारिणी पुष्टा ख्याति सेनावाली कुहु ऋतुदेवसिंह त्वाष्टि वैरोचिनी मैत्री नीरजा कटभेश्वरी ब्रह्मणी ब्राह्मणी ब्रह्म ब्रह्मरी ब्रह्मरा ब्रह्म ब्रह्मरी ब्रह्म निष्कला कलाह नीता काला कौरकलेवरा विद्युज्जह वर्षिणी हिरण्याक्ष निपातिनी जितकामा मृगया कोला कल्पांगिनी कला कामगमा प्रधाना तारका तारा हितात्मा हितभेदिनी दुरक्षरा परब्रह्म महादान महाभवा महाहवा वारुणी जरुणी वाणी वीणा वेणी विहंगमा मोदप्रिय मोदकिनी प्लवनी प्लाविनी कोति अजरा लोकिता लक्ष प्रवत्तोत्ता विश्वजंजनी मनोबुद्धि अहंकारा क्षेत्रज्ञ क्षेत्रपालिका चतुर्वेद चतुर्भुव चतुरंत चतुर्प्रिय चर्वणी चूर्णी चारी शंकरी चर्मभैरवी निर्लेपा निष्प्रमिता प्रशांत नित्य विग्रह तव्या तविपिरा व्याला गुरुतयी వారాహి సహస్రనామ స్తోత్రం కంటిన్యూషను తవ్య తౌప్రియ వ్యాళ గురు ఆశ్రితవత్సల నిష్కళంక నిరాలంబ నిర్ద్వంద్వ నిష్పరిగ్రహ నిర్గుణ నిర్మల నిత్య నిరారీగ నిరగ ఆనన నిరీంద్రియ నిరాభాస నిర్మోహ నీతినాయిక విరంజన నిష్కళ లీలాకార నిరామయి ముండ విరూప వికృత పింగళాక్షి గుణోత్తర పద్మగర్భ మహాగర్భ విశ్వగర్భ విలక్షణ పరమాత్మ పరేశాని పర పార పరంతప సంసార సేవితుం క్రూరాక్షి మూర్తాయుక్త మనుప్రియ విస్మయ దుర్జయ దక్ష ధనుహంతి దమాలయ పరబ్రహ్మ పరమానంద రూప సర్వసిద్ధి విదాయిని ఓం ఏవ ముండ మరాంత తాంత్రాన్మయో దుర్జ ప్రకాశితం गोपनीयं प्रयत्नेन नाट्यं यस्य कस्यचित् यतच्चपि कृतं सिद्धम् ऐश्वर्यं चिरजीविताम् आरोग्यम् उपसन्मानं दान अनस्य तु कीर्तयेत् नाम्नं सहस्रवाराख्य मया ते समुदीरितं पठे शृण्वादपि स्वरै प्रापमुमते अश्वमेधसहस्रस्य वाजुपेयशतस्य च पुण्डरीकायुतस्यापि फलं पाठः प्रजायते पढ़ते सर्वभावेन सर्व अश्यु सिद्ध यः करे जायते महदैश्वर्यं सर्वेषां दयितो भवत् घनसारयते वह्निराग अधोब्धि कणायते सिद्धयत तृणायन्ते विषमप्य कृता वृषाप्य मृतातायते हारयन्ते महासर्प सिंह क्रीडमुगायते दासयते महीपाला जगन्मित्रायते अखिलं तस्मन्नामं सहस्रेण स्तुता सा जगदम्बिका प्रयच्च अखिलान् कामान् देहन्ते परां गतिम् इति उड्डामर तन्त्रे श्री आदिवराही नाम सहस्रस्तोत्रम्
वाराही कवचम् अस्य श्री वाराही कवचस्य त्रिलोचन ऋषि अनुष्टुप् छन्दः श्री वाराही देवता ओम बीजं लं शक्तिं स्वकेति कीलकं मम शत्रु नासार्थे जपे विनियोगः ध्यानं जाते अंतरनील अन्नवां चंद्रसूर्याग्निलोचनां विधि विष्णु हरेन्द्रादि मातृभैरव सेवितां ज्वलमणि गणप्रोक्त मकुटा विलंबितां अष्टशस्त्राणि सर्वाणि तत्कार्योचितानि च एवं समस्तैर्विधं विभर्तिं मुस्लिं हलं पात्वा हिंस्रान् हि कवचं भुक्तिमुक्तिफलप्रदं पठेति संजं रक्षार्थं घोरशत्रुनिवर्तनं वार्ताली मेसिर पातुं घोरो हीपालमुत्तमं नेत्र वराहवदना पातु कर्णो तथांजनि गुरोणं मे अरुन्धिनी पातु मुखं मे पातु जंभिनी पातु मे मोहिनी जिघु स्तंभिनी कंठमातरात् कंदमे पंचमी पातु भुजो महिषवाहनः सिंहारूढ़ा करौ पातु कुचो कृष्ण मृगांचिता नाभिं च शंखिनी पातु पृष्ठदेशे च चक्रणी खड्गं पातु च कट्यां मे म्रेडं पातु च चेदिनी गुदं मे क्रोधिनी पातु जंगनं स्तंभिनी तदा चंडच्छो उर्वगयम् उरुयुगं जानुनी शत्रुमर्दिनी जंगूद्वयं भद्रकाली महाकाली कुल्फयो पाद्य अंगुली पर्यंतं पातो उन्मत्त भैरवी सर्वांगं मे सदा पातु काल संरक्षणी तदा युक्ता युक्त स्थितं नित्यं सर्वपापेत्पमुच्यते सर्वे समर्थ संयुक्तं भक्त रक्षण तत्परं समस्त देवता सर्वं सव्यो विष्णु पुरार्धने सर्वशत्रु विनाशाय शूलिनवनिर्मितं पुरा सर्वभक्त जनाथित्य सर्व विद्वेष सम्मति वाराही कवचं नित्यं त्रिसंजं पटे नरः तदा विधं भूतगणान् न स्पृशन्ति कदाचन आपद तत्त्वचोरादिग्रहदोषाच्च सम्भवः माता पुत्र यथावत्तं धेनु पक्ष्येवलोचनं तदाङ्गमेव वाराही रक्षारक्षणाधीसरः इति श्रीरुद्रमलयतन्त्रे वाराही कवचम् वार्ताली रक्तांबोह कर्णि कोप विगते यावासने संस्थितां मुंड बकरी राजा मान प्रदयां लीलास्मस्व दोषिषं हत्ताद्यै मुसलं हला अभयवरान् संभ्रीतिं तत्कुचां वार्ताली अरुणांबरं त्रिनयनं वंदे वराहनं वार्ताली वाराही देव्यै नमः अस्यारूढ़ा रक्तमादिस्वरूढ़ां रतिधर कलकलाबद्धमौलि त्रिनेत्रां पातेन बद्धसाध्यां परस्पर विवशं दक्षिणायन अंतिम हस्ते आंगेन वेत्रं वर कनकमयं धारयति मनोज्ञां देवी ध्यायेद्ररसं कुच भार अमितां दिव्य हाराभिरामम् अश्वारूढ़ं वाराही देव्यै नमः धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ति निपुण तदा पशुरूपान् मुनिसुरैरितसुरवन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्याय नमः अत्र वाराही नमस्ते अत्र वाराही वैरिप्राणापहारिणी ओ कंठमिव शार्दूलो गजकंठ यदा हरे चतुर्रूपान् हत्वा असुं मांसं च भक्षयः वाराही तुम सदा वन्दे वन्दे च अष्टस्वरूपिणी अत्र वाराही देव्याय नमः सुमुखी वाराही गुंजा निर्मितहार उषितकुचां सज्जोवन उल्लासिनीं हत्ताभ्यां नुकपाल खड्गलितिके रम्ये मदाभिभ्रतिं रक्तालंकृत वस्त्रलेपना सद्देह प्रभां ध्यायतां नृणां श्रीसुमुखीं शवासनगतां शिं सर्वदा संपदा सुमुखी वाराही देव्याय नमः निग्रह वाराही विद्युद्रोचिरहस्त पद्मे मर्दना पाशां शक्ति मुद्गरं च अंकुशं च नेत्रोर्भूतैतो होत्रैत्र वाराही न शक्तिवर्गं क्षिणोतु निग्रह वाराही देव्याय नमः स्वप्न वाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचं नेत्रत्रयोद्भासितं कोलास्यां शशिशेखरमला दंष्ट्रातले शोभिनीं विवृणां सर्वकराम्बुजैर असितां पद्मासी वासं तुणीं
वाराहि मनुचिन्तये दय यवारूढां यवारूढां शुभालङ्कृतिं स्वप्नवाराहि देव्यै नमः। वस्य वाराहि तारण्ये देवी विश्वजननी प्रौढकथात् कान्विते चारे दिक्षु विपक्षदलिनी वाचा अचला पौर्णी लक्ष्मीकारिणी कीर्तिदारिणी महासौभाग्यदायिनी रूपं देवी अतस्तस्थं वचनं जगते अवृतं वस्य वाराहि देवाय नमः। किरातवाराहि घोषिणी गर्गर विश्वनाञ्चितमुखं कौटिल्यचिन्तां पराम् उग्रं कालिमकालमेघ पटलोच्चलनोरु तेजस्विनीं कुर्वं दीर्घनीलरुम पटलामाश्रयायित ईश्वरीं ध्यायेत् क्रोडमिकीं त्रिलोकजननी उग्रासी दण्डान्विता किरातवाराहि देव्याय नमः। लघुवाराहि महार्णवे निपतम् उद्धरितं वसुन्धरां महादंष्ट्रमहाकायं समा उन्मत्तभैरवीं मसलादिलहत्कटां हलोत्कोद पंकजां गजावरदसंयुक्तां वाराही नीरदप्रभां। लघुवाराहि देवताय नमः। बृहद्वाराहि रक्ताम्बुते प्रेतावराहतः तामो अर्धो उरुका कामार्भटि कासनास्थनं दष्टोत्तिलतत्पोतुमुखारविन्दं कोटीरसञ्चिन्न हिमंसु रेखाम् अलं कपालं दैत्यं कराभ्यं वातमेराभ्यं वश्लेषुता रक्ताम्बरं रक्तपतौरुजं प्रवालकर्णाभरणात्रिनेत्रं श्यामं समस्ताभरण सुगाढ्यं वाराहि संज्ञप्रणवाचं ओं बृहद्वाराहिने नमः। महावाराहि प्रत्याग्रकरुण संकाश पद्मान्तर्गत संस्थितां इन्द्रनीलमहातेज प्रकाशं विश्वमातरं कदम्ब मुण्डा माला जौनरत्नभूषितां अनर्गरति घटित मुकुट विराजितं कौशेयार्धकं चारु प्रबाल मणिभूषणं दण्डेन मुसलेनापि वरदेन अभयेन च विराजितु चतुर्बाहुं कपलाक्षि सुमध्यमां नितम्बिनी मुत्पलाभवं कठोर घन कुचां वाराहि देव्याय नमः। ईश्वर वाराहि अनुग्रहाष्टकम्। ईश्वर उवाच मातर्जगत्र नटनाटकसूत्रधार तूप्रमकलायुतं परमार्धतोऽयम् अयम् ईशो अप्यमीश्वरं समुपैति तादृक् कि अन्यतव किमक तावाकमदादतु नामानि किन्तु गुणस्तव लोकतुण्डे आडम्बरं सुतति दण्डधरस्य दण्डः एल्ले चल बिम्बित भवाम्बु निरदितो अयत् तन्नाम संस्कृति इयं ननुः स्तुते तच्चिदानन्द रसमुल्ल तदप्रेमेय आनन्दो दयाक्षमुच स्फुट रोमोहर्ष मातर्नमामि तुदिनानि सत्ये त्वमुत्वा अभ्यर्थी अर्धमिति पूर्ण यथादयालो इंदु मौलि विधि केशव मौलिरत्न रोचि इच्छ योज्वलित पाद सरोजयुग्मे च इतो नता मम सदा प्रतिबिम्बे अत्वं भूया भवानी भवनाचिनी भवाये आत्मं त्वां लीला दुतित क्षिजलस्य वराहमूर्ति अखिलार्धकरी त्वमेव प्रालेया अस्मि सुकलोल चितावतंसा तं देवी वामगतानुभागहरस्य त्वाम्बा तप्तकनकोज्ज्वल कान्तिमन्तार्वे चिन्तयति ज्योतितनु मगलातां चक्रायुधं त्रिनयनं परतोप्रोक्तां ये पदाम्बुजयुगं प्रणमन्ति देवाः ते वस्तस्खलित पापचमस्य नाथ मोक्षो अभि यस्य नतो गणनामुपैति देवासुरोरा गुणन् पूजित पादपीठा कि अस्या शीर्षकुलु भजितं न दत्ते किं दुष्करं तै मनोविश्यं गतयां किं दुर्लभं तै विधानम् अच्युतायां किं दुर्महं त्वं सकृत्स्फुति मागताकयां किं दुर्जय त्वं कुतस्तुति वादभवम् इति वनागाष्टकम्। अस्य श्रीवार्ताली मंत्रस्य सुऋषि जगच्चंदवार्ताली देवता क्लैं बीजं स्वाहा शक्ति मम अखिलावर्तये जपे विनियोगः
ऋष्याज्ञासः ओम शिव ऋषे नमः शिरसि जगति छंदसे नमः मुखे वार्ताली देवताय नमो हृदि द्रौं बीजाय नमो लिंगे स्वाहा शक्तये नमः पादयोः विनियोगाय नमः सर्वांगे करन्यासम ओम वार्ताली अंगुष्ठाभ्यां नमः ओम वाराही तर्जनीभ्यां नमः ओम वराहमुखी मध्यमाभ्यां नमः ओम अंधे अंधिनी अनामिकाभ्यां नमः रुंजे रुंदिनी कनिष्ठाभ्यां नमः जंबे जंबिनी करतलपुट्टाभ्यां नमः हृदयान्यासः न्यासः ओम वार्ताली हृदयाय नमः ओम वराही शिरसे स्वाहा वाराहिमुखी शिखाय षट ओ अंधे अंधिनी कौचाय हूँ रुंजे रुंदिनी नेत्र षट ओम जंबे जंबिनी आस्ताय भट जानम रक्तांबोरुह कर्णिकोप रिगते शवासने संस्थितां मुंड पकरि राज मान हृदयां नीलास्म स द्रोषिषम् अत्तार्जय मुसलम हला अभयवरान संबिभ्रतिं तत्कुचां वार्ताली मरुणांबरम अरुणांबरम त्रिनयनम वंदे वाराहाननम वर पंचपूजालं पुद्वात्मे गंधम परिकल्पयामि आकाशमे पुष्पम परिकल्पयामि वाच्याय धूपं परिकल्पयामि अग्नेयं दीपं परिकल्पयामि अमृतात्मे अमृतदेव परिकल्पयामि सर्वात्मे सर्वोपचारं परिकल्पयामि अथ चतुर्दोदशतर शताक्षरी मंत्र ओम ग्लैं ऐं नमो भगवती वार्ताली वाराही वाराहमुखे ऐं ग्लौं ऐं अद्ये अंदिनी नमो रुंदे रुंदिनी नमो जंबे जंबिनी नमो मोघे मोघे नमः स्तंभे स्तंभिनी नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट दुष्टानां सर्वेषां सर्वचित्त चतुर्मुख अतियुक्ता स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वशं कुरु ऐं ग्लौं ऐं ठं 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 हुं फट् स्वाहा ओम वार्ताली हृदयाय नमः ओम वाराही शिरसेः ओम वार्तामुखी क्रैन षट् ओम अंधे अंधिनी कौचाय हूँ ओम रुंदे रंजनी नेते षट् ओम बंबे बंदिनी आस्ताय फट् समर्पण गुख्यात गुख्य गोत्री तम गुणात् मत प्रथम जपम सिद्धिर्भवति मे देवी तत्पथान मयि स्थिरः वाराही देवस्थान ध्यानम ऐंकारद्वय मध्यस्थ लसद्भुज वर्णात्मिकां दुष्टाराति धनाक्षि रक्तकर पद स्तंभिनीं जुम्बिणीं लोकान् मोहयितुं दुता च महा सदंष्टकरालाकृतिं वार्ताली प्रणतो अस्मि ततत अहम् ओषिं रथोपस्थां श्रीगिरि रथा मध्यस्थां पौत्रिमुखी चिघ्नैकसद्रूपां हलमुसलायुधहस्तां नौमि दण्डनायकं वाग्भव भो वागीसी बीज जटादान्नस्य संयुक्तां कवच अत्र लजाय हस्तलजाय तरूपं नौमि शुद्धवाराहिं स्वप्न प्रबोधे इत्रिं बबोधयित्रिं स्वप्नेसि सर्वदुःख विनहन्त्रिं नतजन शुभकारिणि श्रीकिरीकां नौमि सच्चिदानन्दं मेघ सच्चिदानंद पंचदशवर्णायुतं पंचमांबं तथा कृपालं अंचितमणि भयाभूषं चिंतफलदां नमामि वाराहिं विघ्न पनि निर्मूलन विद्येशं सर्वदुःख विनहन्त्रिं सकल जगस्तंभ चतुरां श्रीस्तंभिनी कलये दशवर्ण रूपमसुरा विदादं तुरगादि राजा तमारूढ़ं भुजपदां जगत्ते वासिनी सुखदायिक सकले उद्भक्कष्णं जलतिमग्नां दंष्टकला भूगोलं भक्तनदि मोदमानाम् उन्मत्त भैरवीं वन्दे सप्ताक्षररूपं सप्तदशकं भक्तारी शनिपूर्णा भय विध्वंसिनी परं वन्दे नीला तुरगादिरूढां नीला चिन्तितवस्त्रभूषणोपितं नीलाभं सर्वतिष्कर्णि संभव ये महायं स्थल संख्यात्र रूपा विश्वूतां स्वस्तिं लीलां कले अतिवर्गमोहिनीं